बैठे बाबा की धोकड़ वाले। चल, ए, मैं तार के ले आऊं हूँ, मेरा नेग सै बहू तारण का। आगे रे। हम आगे। रुक जा, रुक जा। रुक जा बेटी, रुक जा। देख, ये तो सै कड़े अर कंठी, इन्नै पहर लिए, हैं? अर ये गिल्ले रपिये, इन्नै अपणा पर्स में घाल ले। तेरी जेठाणी है ना, चंडाल चौकड़ी है, ठीक है, जीण नी देंगी। मन्नै बेरा, मेरी बेटी गरीब घर की है, पर तू दिक्कत ना मानै, मैं सूं ना तेरी गेल्या। ये इसमें घाल ले, जिक्रा ना करिए बेटी। ठीक सै। ए माँ, हम भी किमे खावां थे, हमने उठा दे रही। ए, आराम तै तो तारूंगी। एक घंटा हो गया माँ, आराम तै तारिए ना है यहाँ। ले सुनीता, मुझे या के हो सै? ए, भीतर देख लियो बैरण, तम भी कती गाल में जलूस काढोगी। बैरण की आदत नहीं सुधरै थारी कती भी। पथारी थोड़ी लिया जाके भीतर तै। माँ खुद ए करेगी, सारे नेग माँ के हैं। ठीक सै तो माँ के है तो भाज के ले तो आ तू। आ जाओ बेटी, आ जाओ, ना करया करो बरड़ बरड़। हाँ यार छू, सामान आली टाटा की था, सामान भी ना लाई या तो। बावली, तन्नै सामान लागै या, के झोला गलती तै ले आई, खोसड़े देखे तन्नै इसके किसे पहर रही है। फिर कती नंगड़ घरां की है के, किमे तो ल्याणा चाहिए था। अरे छोटा मोटा सामान तो ले आंदी, और ना तो ये किसे भांडे ले आंदी। के बेरा बेबे, किमे दिखदा तो कोना। बैग बुग कुछ भी कोना। ए ठीक सै, किमे ल्याओगी वो भी आगा होगा, ना ल्याओगी वो भी आगा, ना ल्याई तो तन्नै बेरा है अपणा आपा किसी है। वो तो बेरा कोनी, पर माँ का बेरा लाग गया कि किसी है। चल बेटी, सोळा पां धर ले। इब न्यू कर, तू तो भीतर कमरे में बैठ जा, आराम कर ले, अर मैं थोड़ा हाथ धरै डखा कर दी हूँ, हैं? अर क्यां चीज की जरूरत हो ना, तो बता दिए मन्नै, मैं बूझण भी आ जाऊंगी। ठीक। हाँ, जा बैठ जा। भीतर गई दिखे महारानी। एक बात बता, दोफारी का टाइम हो रहा है और आराम कर दे, इब या महारानी बेड पर बैठी हुई। दोफारी के करेगी? नू बता ना, सवेरे बाट देखण लागे थे, को डाणा लिकड़ गया। अरे इब रोटी टुक का टाइम था, वा भीतर बाड़ दी, वा पाए करां सारा काम। काम तो कर लेंगे, फिर वा महारानी रे बेड पर तो ठाणी पड़ेगी वा। बेबे, मैं तो भी हार ली, कितना घर में काम था, सारा काम करया ही, मन्ने तो नींद आण लागी। अर बेड पर वा बैठ गई जाके ने, के करां? करणा के है बेबे, पकड़ के हाथ ठा दे, न्यू कह दे खड़ी हो, हम आराम करांगे। इतना ही शौक है ना बेड पर बैठने का, तो न्यू कह दे अपणा घर तै लेके आंदी। ए, नहीं, नहीं सै, कदे माँ रोले करे, फिर के करांगे? माँ क्यों रोला करेगी? इब हम बाहर गाम में बैठ जावां न्यू कह दे, माँ ने कोना दिखदा। अगर रोला करेगी तो बनवा देगी बेड अपणी का। इतना एज प्रेम तो दिखाणे लाग री है। बात तो सही कहे, लाडली भी तो बणा ली आंदे के साथ, देखा कोनी कुकर आपां तो इस तरह फेंक दे जाणे तो न्यारे भांडे काढ राखे। अरे इब ना बोलांगे ना तो अपणे भांडे बाहर जांगे। ठीक है, चल। चल, अपणी खाटली टोह ले किते। हाँ महारानी, ये बेड ने छोड़ेगी, कोन छोड़े? आराम कर लिया दोफारी में दो घड़ी। फिर सो जाओ बेबे, या जगा रही, मैं तो और कुण में बैठी हूँ। कुण में बैठी है ना, उठ के बाहर हो ले, मैं आराम करूंगी। अरे इतना बेड पर बैठने का शौक था तो अपने घर तै लेके आंदी। मेरे तै तो माँ ने कही उरे बैठण की, ज्यां तै आई हूँ मैं, मन्ने ना बेरा था। तो माँ ने कही ना, तो माँ तै दूसरा बेड मंगवा ले, ठीक है? मेरे बेड पर तै खड़ी हो ले। फिर मैं बाहर बैठी भुंडी कोन लागूंगी, लुगाई आवां। इस बात तै मन्ने कोई मतलब कोना, मेरे कमरा में तै लिकड़ ले। तुम नू किस तरह बात करो? और किस तरह बात करूं? और एसी लगवा दोगी इस कमरे में तेरे खातर? बेचारी बनने की जरूरत ना, अर खड़ी हो ले, आराम करण दे। काम कर करके थक रहे हाड़ा ब्याह के मैं। तो मैं आप तै कुछ कोन कहूँ, आप सो जाओ, मैं तो चुप बैठी हूँ। मन्ने क्यों कह देगी तू? तेरा के सर फिरा जो तू मेरे तै किमे कह देगी? खड़ी हो ले, नहीं पकड़ के हाथ बगा के मारूंगी मैं। जाओ। शर्म नाम की चीज ए कोना। शौक हो रहा है इसने महारानी ने, बेड पर बिठा दो इसने। सारा सांग बांग इस बेड पर खिंडा के गेर दिया। ये बैग ने और ले जाइए। नई बहू, अर तू धरती में बैठी है, रोण क्यों लाग रही है? के करूँ बेबे, बैठी तो भीतर ही थी, पर फिर इनने बाहर काढ दी, तो उरै आके बैठ गई। आए बेबे, नू कुकर काढ दी, तेरी सासू ने किमे कोनी कही? माँ घर ने कोन्या, बाहर जा रही है। माँ कह के गई थी भीतर बैठ जा, वो उनका बेड था, तो बाहर भेज दी अक हम आराम करांगे, बाहर जा। के करूँ बेबे? फिर बेबे तू आड़े क्यों बैठ गई? और किते बैठ जांदी। और कित बैठूं? इतने माणस आ रहे हैं घर में, बैठक में भी सारे आदमी बैठे हैं, दूसरे कमरे में उस बेबे का सामान है। तो जब इसने अपने बेड पे ना बैठण दी, तो वा क्यों बैठण देगी? ठीक है बेबे, कोई ना, मैं करूँगी तेरी सासू तै बात। मैं तो तेरा मुंह देखण आई थी, पर तू रोवे ना। ना, ना, किमे बात ना करियो, कोई ना। माँ आप कह देगी उन तै, मन्ने किसे तै किमे ना कहना। तू ना बताओगी तो बेबे कुकर काम चलेगा? बेबे, वो भी गरीब आदमी ने नुए मर मर के जीना पड़ा है, कोई जीना ना होया करे। कोई बात ना, रह लूंगी मैं तो। कोई ना बेबे, चुप हो जा, इतनी दुखी ना होवे। ले, मैं तो नहीं। ठीक सै, ऊपर ने बैठ जा। ना, बस ठीक है, बैठ जाओ। ना, बस। माँ। ताई, ताई। हाँ बेटी, राम राम बेटी, राम राम। जिंदी रह, भगवान भला रखे तेरा। देख आई बहू? के देख आई, के कर रख्या बहू गेल? वा फ्रिज धोरे बैठी बैठी रोण लाग रही धरतिया में। क्यों? वा तेरी उन बहुआं ने काढ दी बाहर ने, नू बोली तू किम्मे कोनी ल्याई। बेबे, इनके पां तळा बेरा कोना के आ रहा है। इब 2 मिनट खातर गई थी बाहर ने, इतनी हाण में जुलूस काढ दिया। ताई, ले देखूं हूँ। तने बेरा न ताई, नई नई बहू आ रही है, फिर क्यों बाहर ने जाया करे? ए बाहर ने कित गई थी? यो ए धरा ढकी का देण गई थी। इतना तो हांडना ही पड़ेगा। ये बहू के पूंछड़े का बंध जाऊं के मैं? कोई ना, देख ले, वा रोण लाग रही सै, संभाल ले। जाऊं सूं बस, जाऊं बेटी। ठीक सै ताई। प्रिया। हाँ माँ। खड़ी हो तो। अर क्यां तै बैठी है? नू बैठ गई माँ। न्यू ना बैठना, मन्ने बेरा है। उन्ने काढी है ना तू बाहर ने? ना माँ। सूधी ना बने, ठीक सै? यो बेड सै ना, यो मेरे ब्याह का ल्याया ओड़ है, इस पर बैठ। इब देखूंगी आड़े तै क्यूकर ठावांगी। अर चिंता ना करे, रोण बरगा मुंह तो कती ना करिए। मैं सूं ना तेरी गेल्या, फिर क्यों चिंता करे है? ए बावली बेटी, मैं आप देख लूंगी उन्ने, इब तो भुगती हैं, आगे सही। बैठ जा। अर बात सुन बेटी, इनका पीहर सै ठाडा, अर ये अपने पीहर की पूरी धौंस दिखावेंगी, पर तन्ने घबराण की कती जरूरत नहीं। मन्ने बेरा है, तेरा पीहर बोदा है, पर मैं तो सूं ना। अर न्यू कह्या करे, जिसकी सास इसी हो जाए, फिर तो उसने बहू ने घबराना ही नहीं चाहिए। ठीक सै, कोई भी बात हो, मेरे तै जरूर बतावेगी, अपने आप घुट घुट कर नहीं रहना है। ठीक सै माँ। हाँ, आराम तै ऊपर ने पा करके आराम कर ले, चाहे लोट जा बेशक तै, कोई ना आवे आड़े। ठीक सै ना? अर किमे जरूरत हो तो बता दे, ल्या दूंगी। ना माँ। चाय पानी। ना, किसी चीज की जरूरत। ठीक सै बेटी, कर ले आराम। अरे, बाहर क्यों बैठी है? भीतर बैठ जा यार, बरामदा में बैठी बोल। हाँ, भीतर तो थमने बड़े सिंहासन लगवा राखे मेरे खातर, उन पर जाके बैठ जाओ। सिंहासन की के जरूरत है? भीतर बेड घल रहा, ये उस तै अलग भी चीज कोई घालनी पड़ेगी के? के बेरा, मेरा तो हाथ पकड़ के बड़ी भीतर तै बाहर कर दी मैं। थमने बिठाती होंगी थारी भाभी, थम बैठ जाओ जाके। भाभी और बाहर ने काढ दी तू। और मन्ने शौक कोन्या, मन्ने भी बेरा है, नई नई बहू का नू बाहर बैठना ठीक कोन्या। मन्ने बेरा सै, वे आपकी चीजां ही मरोड़ करें सैं, जिब तै बाहर ने काढ दी। तो जब इस बात का पहला तै बेरा था, तो क्यों इतने गरीब घर में रिश्ता करया थमने? जरूरी था के? जिसा पीर थारी भाभी और का था, इसा ही घर देखना था थारे खातर भी। थारे घर में गरीब आदमी का मरना है। स्याणी, गरीब मैं भी सूं फिलहाल। ब्याह तै पहली जो था वो था, इब मैं भी गरीब सूं, क्योंकि मैं नौकरी कोनी लाग रहा, मेरे भाई यार नौकरी लाग रहे सैं। ठीक, अर मैं नौकरी लागूंगा ना, ये इस तरह की चीज है ना, घणी आ जाएंगी। अर नू ना सोचे गरीब सां, रवां कोनी। तो उनके अपने पीर की मरोड़ है, अर मैं अपने पीर की मरोड़ कद्दे ना कर सकती। पीर की, सासरे की तो कर सके है, जिब मैं कमाऊंगा। पागल आली बात करण लाग रही तू। पीर की मरोड़, उनके क्यां की मरोड़ कोनी, उनका धणी कमावै वा मरोड़ सै, अर चार चीज गाम तै ल्याई वा मरोड़ सै, इसी कोटर के ल्या रही न वे। ये बिना मतलब मेरी वजह तै माँ और उनके बीच में और लड़ाई होगी। ये मैं ना हो। उन तै जाके कहेगी। भाभी हर का तो सारी उम्र का सांगो रहा है। उनने तो बस टोन मारनी किसे पे, तेरे पे नहीं, सारा में गाल चाल नहीं, लुगाई ने छेड़ दे, वे इसी सैं दोनों की दोनों, अर कट्ठी रहेंगी के न्यारी रह जा। फिर के बात, आपके भाई किमे कहते कोनी? भाई कह दे, भाइयां के तो कान पै खोसड़ा इसा धर राख्या सै, सास के काढ दे, घाम नै घाम अर छां छां बताऊं मैं तो। ठीक सै। टेंशन ना ले तू, अर मेरी बात चल रही है, दिखा, जब नौकरी लग गया ना, ये सारी चीजां की मौज हो जाएगी, फिर इस तरह के आपां नै सुननी कोनी पड़ेगी। सबसे बड़ी बात, माँ तो तेरे गेली है ना, माँ तो तेरे तै किमे कोनी कहंदी। बस तो फिर क्यों टेंशन ले रही है? अर किमे खाया पिया है कि ना? ना, बस भूख कोना मन्नै। भूख को क्यों? नींद पूरी ना हो। ओहो, नींद पूरी पाछे, पहले रोटी पाणी खा ले। मैं माँ तै कहूँ हूँ। माँ! रिश्तेदार आवे हैं, माँ ने भी हलवाई कोनी लगवाया, म्हारा जी काढ लिया। हाय। हाँ। थोड़ी बहुत शर्म सै कोन्या, अक सारी तार के बेच के खागी तू? के बोलण लाग रही हो माँ, क्यां की शर्म तार दी अर के कर दिया इसा? ये वा काल आई हो बहू, वा तमने बाहर काढ दी, माड़ी सोच तो लेती, किमे करण तै पहला दिमाग लाया करें, समझ गई? पहली बात तो या मन्नै वा काढी कोन्या, ठीक सै। अर दूसरी बात या, अपणा बेड पे कोई कोन सोण दे, किसे का बाळक नै कोन सुवावे लुगाई बेड पे, अर उसने महाराणी ने बेड पे चढ़ा के बिठाया ही तू। अर वा जिसने भी काढी ना, ठीक काढी, माँ ल्याई क्यों कोन्या अपणा बेड? के हो गया? कोई गरीब का बाळक हो तो उसने न्यू सताया करे। ये दुराणी है थारी, थोड़ा सा हिसाब तै रह ल्यो, समझ गई? आज के दया धर्म हो ना मन में, तो अपना बेड भी दुराणी तै ही दे देवे, कोई दिक्कत ना होती। के देवां उसने फिर, वो तो किमे भी कोन ल्याई। हाँ, तो फिर के बात होगी? क्यों कोनी हुई बात माँ? अगर इतनी मेरा हो तो तू बेड मंगवा दे ना, देवर लांबा ठाडा रहा। करना ही पड़ेगा। मैं कहण लाग रही ना, वो लांबा ठाडा रहा, नौकरी लाग रहा, वो कम से कम अपना किमे ल्याता, जिद ब्याह करवाता, पहले ब्याह करवा लिया, ना नौकरी लाग्या, ना किमे सामान ल्याया। आरजू, ऊपर ना थूक्या करते, सुण्या होगा ना, अक मुंह पे आके पड़ेगा। ना तो मैं गरीब को, गरीब कोई भी हो सके है, इसका यो मतलब कोन्या, जो उसकी जगह तू होती ना, तो मेरा रवैया तेरे ते भी यो होता। आदमी चाहे कितना ही गरीब हो माँ, लेकिन एक बाप है ना, अपनी बेटी तै फर्नीचर तो जरूर देगा, इतना सामान तो जरूर देगा कि उसकी बेटी नै आगे जाके ना दुख नहीं पाणा पड़े। ठीक है? अच्छा, के हो जाएगा वो दिया पाछे? देख ले तो इब के हो रहा। हो जाएगा वो। मैं कहण लाग रही, देख लो नी के हो रहा, ना दिया तो। वो तो मैं देख लूंगी, वो तो मैं ल्याके दे दूंगी, वो कोई दिक्कत कोनी। तो माँ, पर थारे में भी तो थोड़ा बहुत बहू ल्याण तै पहले ना उसका सामान ल्याणा था, नू बेरा होणा था थमने कि उसने कड़े बिठाओगे। मन्ने ना बेरा था अक तम इतनी भरी पड़ी हो, अक तम मानती हो उसने, उसकी गेला इस तरियां का व्यवहार करोगी। तो थमने नू सोची के आते एक साथ नै इनका कमरा दे दूंगी और ये बाहर पड़ जाएंगी। क्यों माँ, म्हारा बाप ने दे राख्या फर्नीचर और बिराणी जाइयां खातर ना दे राख्या, खुद खातर दे राख्या, अपनी बेटियां का सुख करके भेज राख्या हम। हाँ, तो के हो गया? थोड़ा सा कॉम्प्रोमाइज तो करना ही चाहिए घर में। देख माँ, ब्याह दिए थे, दिए घणा ए कॉम्प्रोमाइज कर राख्या इस घर में, के नहीं, उस खातर कॉम्प्रोमाइज ना करया जाए, बात समझ में? अरे तो बेड सै, आगे देखिए माँ, क्या क्या पड़ता। हाँ, आगे आगे देख लेंगे, जब तू के के कर जाणै है और वा के के कर जाणै है, हैं? माँ, मैं बहुत कुछ कर जाणू, थमने भी बेरा इस बात का। इतना ना करे, अक सबकी नजरां में गिर जा, समझ गई? गिर जाएंगे माँ, के करूं? अच्छा, उसकी नजरां में उठण खातर उसने ऐशो आराम भुगतवा दूं? के आया? इतनी गर्मी में ए, नई नई बहू आई है, जब 2 घंटे तेरे कमरे में आराम कर भी लिया, बिजली कोनी पड़ती, वो चकलाया कोन्या बेड, उसा ए है जिसा वो पहले था। ए बरंडे तो, बरंडे में आके ना फरीज धोरै बैठ के ना उस बहू ने बेरा लगा ना कि खुद का बेड लिया थी तो खुश रहंदी, सेफ रहती। अच्छा। इब नू ए जिल्लत की जिंदगी जीनी पड़ेगी, जित्ते खुद का सामान ना आ जिल्लत की जिंदगी कोई कोन जीवै। जिठानी हो और जिठानी आले हक अदा कर द्यो, समझ गई? दुरानी है, बालक सै। अरे बालक गेला तो थोड़ा हाँ हूँ भी न्यू सोचा करना, चल रो, कोई बात ना, गरीब घर की आ रही है। हलीमी तै काम ले ले बेटी, किमे ना धरे इन बातां में। माँ, गरीब घर की है, आ तो अमीर घर में गई ना, इब अमीर घर में आगी तो थमने पूर्ति करनी थी ना। क्यां क्यां की हलीमी बरतूं मैं उसके गेल्या? अरे इतना बड़ा कालजा कोन्या माँ मेरा, जो अपना सब कुछ उसने दे दूं। तू तो काल नू भी कह देगी, बेटी तेरा धणी कमावे है, दिखा कमाई बांट ले। के के बांटू मैं उसके गेल्या? मेरे पे किम्मे कोन बंडा। इतनी गर्मी में तेरे रिश्तेदारां के रोट पोण लाग रही हूँ ना माँ, घणा है सै। ठीक सै, और क्या? बेड का उलाहना देण खातर ना, ना, बकरियां के बातें लाओगी और, हैं? बातां ही ना ऊपर ना आण देती। मतलब मैं कति धीरे धीरे बात कर रही हूँ, समझ तू मेरे सर पर चढ़ के ना। ना करे माँ, दोष उस चीज की दी जा जो तुमने मेरे तै दे राखी हो, मेरा बेड है, मेरी मर्जी, ना सोण दूं। अच्छा। मैं तो कहना तुमने कोई बात ना, तेरा बेड है ना, अपने बेड ने सर पर धर के नाच। मैं वो आपके बेड पर सोएगी। सुआ ले तू, हाँ। तेरा बेड पे सुआ ले। आई है बड़ी उसकी मेर करके ना। अरे जे इतने शौक पूरे करने थे तो ल्याती ना भरा पूरा घर की, वा आप नंगड़ियां की आगी। सस्ता तै सस्ता फर्नीचर 70,000 में आ जाए पूरा सेट। के जमाए बाप के गोडे टिक रहे थे, किमे दे के कोन भेजी। भूख नांग घर की आगी। मिस्त्री तै बात करनी पड़ेगी। आओ कोन्या, खराब माटी कर राखी, धर राखी सै। हेलो, आजा एक बार। अरे भाई, यो कर जा यार फर्श। गाड़ी बाहर खड़ी रहे मेरी तो। है मेरे यार, क्यों खराब माटी करो हो? थारे तै पहला कही थी, टाइम तै काम कर दिया करो म्हारा भाई। हाँ, ठीक सै, आ जा, आड़ै ही बैठ्या सूं। किसे टाइम आ जी तू, शांति आड़ै ही हूँ भाई, तेरे मजदूर ले आइए। हाँ, चल ठीक सै तो भाई। अरे पी ले, दे दूंगा नगद भाई, टेंशन ना ले। लोटा भी रह गया। अबे क्यों भड़क ले रहा है? ठीक सै। खराब माटी करै सै। क्या हो गया? वो जयकुमार मिस्त्री, कै बेर तो कह ली, मैं भाई ये फर्श कर जा के ना, खराब माटी क्यों करण लाग रहा है? इनका भाई साहब, मैं तो और किसे का लाग गया। उस मिस्त्री तै ना, उस मिस्त्री तै न्यू कह दियो, भाई, एक सीमेंट का बेड और चिण जा म्हारी छान में। के बात है भाई? बात के हो थी? वा थारे घर नै बोहड़ी आई है एक, वा किमे भी कोनी ल्याई। अरे माँ बे के करे, ले जाके न कदे तो उसने मेरा कमरा में बिठा दे, कदे सुनीता का कमरा में बिठा दे है। ये कौन सा मतलब है माँ का फिर? मन्ने के बेरा, आज सुनीता ने के करा, वा हाथ पकड़ के ठा दी, उठा तै बरंडे में बिठा दी सुनीता ने। ए ले उस बात पर रो के और थारी माँ सिखा दी, थारी माँ ने आके मेरे चीथड़े पाड़ लिए, नू थोड़ी होया करे। तै धक्के मार दे रे, माँ ने कह दे तै, भाई यो कौन सा मतलब है तेरा? माँ का के धक्के मारूं बेरा, मेरे तै के कह, नू कह, बेटी इतना ऊपर नहीं थूक्या कर, मुंह का थूक्या मुंह पर पड़ा कर। मखा माँ, घर के सामान दे रखा है, मुंह का थूक्या मुंह पर के पड़ा था? अरे एक बात बता, म्हारी चीज सै, हम सोणी है, हम बैठणी है, भाई तो उसने को बैठण देना है, के मतलब होया? हैं? रात दिन में रात नै आराम करण खातर बेड दे राखे घर क्यां नै, वो थोड़ी तेरे खातर दे राखी सै। वाए तो बात सै ना, मैं तो नू देखूं, एक तो गरीब घर की है, कितनी ते मनगारी, आते के साथ लगाए सिखाए करने चालू कर दिए उसने। मेरी मानो ना तो संदीप तै कह दे, नुक भाई किते नौकरी लाग जाए ना, तेरे चक्कर में कईयां के सिर फूटेंगे, ठीक सै? नहीं अभी बेदड़ी ने सामान ल्याके दे दे। माँ कहवै, मैं कंधा भूंडा लागूंगा, माँ ने सिर पे बैठा रखा सै वो भी, अरे वो बींदणी बैठा ली। मेरे तै नू कहे, जे तू गरीब घर की होती ना, तेरे भी न्यू लाड करो। मखा मन्ने इसे लाडां की जरूरत कोन्या माँ, मैं तो ठीक सूं जिसी हूँ। इसे लाडां के चक्कर में गरीब घर का बनना पड़ेगा, हैं? तरस खाओ उस पे, के तरस खावां? ब्याह में गधे की ढाल काम कर दिया इनका, जितने रिश्तेदार आए थे सबका लेना देना सब किम सुलटा दिया। या तो दिक्कत सै, नहीं करा रहा तो ठीक रहा रहा। इब उस महारानी ने और की ढाल सेण लाग जावां। सा उसका आगा आगे तो हांडां, रोटी देवां, उसका मुंह में टूक दे दे के आवां जी तो ठीक रहेगा। माँ ना भाई के मतलब म्हारी बहन के सोच के चाल रही सै, के करेगी? इतनी गर्मी में 2 मिनट बाहर कोनी टिक्या जा। और फिर उस तै नू कहे, तू भीतर बैठ जा, या आप एडजस्ट कर लेंगे। क्यों कर लेंगे? संदीप सा कड़े? भीतर पड़ा है, कित जा था वो? और रांड का गुलाम हो रहा है। उन्हें कह तो उसने नौकरी की कह दो, नहीं उसकी किते लगवा दो, 5-7 हजार की नौकरी। मैं करूंगा बात। आ जा, आ जा, मैं तेरे मिला यार, आओ आज। ठीक सै, आओ। करूंगा बात। खराब माटी म्हारी हो रही है। खराब माटी तेरी के, म्हारी भी हो जाए कोई दिन में, भीतर बड़न के चोर जावांगे हो। भगवान, ना तो रोटी, ना सब्जी, के खाऊं मैं? मैं तो बिना बेरा कड़े के धरया बनाऊं तो मैं। माँ, के बात होगी? ना कुछ ना, बात के होती? रसोई में तो लिकड़ी है ना, मखा किते किमे काम कुम करके आई होगी। काम तो सारा हो रहा है माँ, मैं तो रोटी खाण जाऊँ थी, पर रसोई में ना तो रोटी ना सब्जी, बर्तन भी सारे धुपे धुपाए धरे हैं। किते बाहर चालोगे के? बनाई कोनी रोटी? रोटी कोनी पोई है माँ, पर रोटी तो सबने खाई है और बनी है रोटी। तो माँ, देख लो थामे जाके, कढ़ाई भी धुपी धरी है, किम्मे कोनी रसोई में तो। सुनीता ए! कोई ना माँ, मैं बना लूंगी, मेरे तै सामान बता दो कड़े धरया है। अम्मा। रोटी ना बनाई? बनाई थी। बोही में रोटी कोन्या। फिर खा ली होगी माँ, थमने तो बेरा ही है, ब्याह के चक्कर में सारे इकट्ठे हो रहे हैं, तो सारा रोटी खा ली, के बात होगी? इसने तो रोटी ना खाई, इसने रोटी पाई भी कोन्या बोही में। माँ, या उठेगी दोपहरी तक, तो रोटी बची रहवेंगी? फिर के बात, रोटी गिण के पोया करो। अरे बोही में इतनी रोटी तो होनी चाहिए दिन में। कोई और आ जा, मांग ले, कुत्ता बिल्ली है, अरे या तो फिर भी इंसान है, दो रोटी बची कोनी होनी चाहिए, कति सफाचट। तो माँ, इसका हाथ पैर दे राखे हैं, रोटी खत्म हो भी गई तो बना के नहीं खा सकती? वो तो कर लेगी, वो तो करना है आखिर में। फिर जब अपनी रोटी पोवे तो दो रोटी फालतू पो देगी तो तेरे हाथ गल जाएंगे के? तो माँ। और रही बात 12 बजे उठण की, मेरी सुन पहले, हाँ, रही बात दोपहर उठण की, तू न्यू कहना दोपहर उठी है, तड़के मेरी गेले उठी थी या, सारा घर का काम करवा के आई है और सारा घर के काम में लाग रही है। के बात? आंख्यां में डाटे, आंख्यां में डाटे आ रहे हैं के? हाँ, करे हैं तन्ने। ए ठीकड़ा बाबत रोना पड़ जा, जान के ना पोई तमने। हाँ, जान के ना पोई। भाई, बस ही बे, या बात को। हाँ, तो फिर न्यू कहना है। माँ। ये बहानेबाजी क्या करा है? हाँ, ना, हाँ। एक महीना ना होया, बर्तन बजवाना शुरू कर दिया। या बर्तन ना बजवाती, तुम अपने हाथां कर रही हो यो कांड। तो हमने क्या कर दिया? हमारी रोटी भी गिण के खत्म होगी तो होगी, इसमें हमारी गलती है? हाँ, गलती सै। माँ। तमने न्यू बेरा, एक जन रह रहा घर में तै, और वो भूखा रहेगा के? मैं घाल के इसका गैल गैल हांडां के, ले रोटी खा ले, इसने भी तो देखना चाहिए कि रोटी खा ले, सारे खाण लाग रहे हैं। जब सारे खाण लाग रहे हैं, जब वो अगली काम करण लाग रही थी। काम करण लाग रही सै, न्यारी। अपने के सामान लाया करें, कुत्ता बिल्ली कोन्या या, अक ना भी खावेगी तो भी चल जाएगा। काम करा है, रोटी चाहिए पेट में। तो हम काम ना करते माँ, फ्री फंड का खाना। तो कचड़ कचड़ खागी। फिर बनाई है तो खा ली मैंने। हाँ, तो फिर बनाई है, बनाई है तो तन्ने खा ली ना। पर औरां की तो चिंता कोन्या, तेरे मामा चाहे मैं भी खाऊं चाहे ना खाऊं। माँ, सर पर चढ़ने की तो जरूरत ना, अगर मैं ये है ना, एक्टिंग ना करे मेरे आगे। तो बड़ा थाने न्यू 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 मारा है, समझ गई? सुणन ना बैठे। हाँ, सुणन ना बैठी, खूब सुनेगी, तेरे तो पितर भी सुनेंगे ना, क्यों ना सुनेगी? नई सी बहू आ गई जो हमने पुरानियां ने कती भूल रही है, हमारा काम तो दिखण ते रह गया तने। जाके खेल ले, घणी बकवासबाजी ना करे, जबान ना लड़ाया करे। हाँ, खवा दूंगी। टूट ना रहे मेरे, खवा दूंगी। उघाड़ी हो थारा के करूंगी फिर? थमने क्यां ती रुक्का मारा उन तै? मन्ने कही थी ना, मेरे ती सामान बता दो। कोई बात कोनी, आप तो पो के खा लिए, ठीक है ना, मैं बना के खुआ दूंगी। ना, ना, मैं आगे बाट देखने की टाल कर दिए। मन्ने ना बेरा था, ये इतनी भरी भराई बैठी हैं, अब तेरी गेले ये तीन पांच करेंगी और मैं संभाल दूंगी कोई सी न गेर के ना। ना माँ, थम कलेश ना करो बस। चल तो कलेश ना करे ना, तो ले मैं सेकूंगी दो रोटी, तू का ना माँ, मैं बना लूंगी, थम मेरे तै बता दो, मैं आप बनाऊंगी। सुनो है के? सही है यार मशीन तो, मन्ने भी मंगवा दो ना एक। मंगवा देंगे, वहाँ तो छोड़ मशीन ने तो। मैं नौकरी खातर गया था, थोड़ा सेल्समैन की बात बनी है मॉल में, तो उड़ै देंगे 16-17 हजार रुपये हैं, सही है। कौन सी जगह? और बिहानी में है, अपने दूर भी कोन जाना, 10 किलोमीटर है अड़े तै। ठीक सै फिर तो। हाँ, ऑटो में चला जाऊंगा, ऑटो में आ जाऊंगा। न्यू है अपनी जो छोटी मोटी चीज सै, ये जरूरत पूरी हो जाए, बस किसे आगे हाथ कोनी फैलाने पड़ेंगे। ना, सही है। और फिर ऑटो में सो जाओगे, बाइक रही घर में। बाइक अपनी कड़े सै, बाइक सै बाइक आले की। वे अपना तो तन्ने घर तै बाहर ना काढण नै हो रहे सैं, तो बाइक किसी दे थे? हैं? कोई बात ना तो। टेंशन ना ले, बाइक भी आ जाएगी, सारी चीज आवेंगी धीरे धीरे, कमावांगे तो और सुख शांति तै रहवांगे तो बस सारी चीजां ही मौज हो जाएगी। जिसके घर ना कलह हो ना, उसके कोनी बरकत होया करे। आपां के कलह करां, दोनों जने राजी खुशी रहवां। या बात माँ ना समझती, माँ जब भी ले उनके पीछे पड़ जाए, जब बेरा उनकी आदत का भी किसी है, तो माँ ने चुप हो जाना चाहिए। एक बात बता, माँ कितनी देखे, हैं? उनका तो काम सै रोज का कि किमें न किमें गलती देखना, काढ़ना और फिर तेरे तै दो बात सुनाना, तेरी गरीबी पे ताने देने। कोई बात ना, मैं तो सुन ली हुई, आदत पड़ गई। माँ पे कोन सुनी जा, माँ तेरी मेरली है, माँ तने बेटी माने सै, तो वा कुकर सुन ले अपनी बेटी तै जो वो कहण लाग रही सै। टीवी की देखण दे इसने, टीवी पर तो कब्जा और दुनिया का हो रहा है। चल। शर्म नाम की तो चीज सै कोन्या। ओड बनी ना शर्म लाज तो कोन्या आंदी होगी। इस बालक ने देखण दे टीवी, तू बड़ी बन जाएगी टीवी देख के। दे उरा रिमोट ने, शर्म ना आवे। आई है जित्ते कब्जा कर रखा, छोरा ने देखण देगी, कोन देखण देगी मैं? मतलब कब्जा तो इस तरह कर रखा, जणा आपका बाप का तो लाई थी ओड एलईडी। शर्म कोनी आई थमने? ओड बड़ी का हाथ में रिमोट खोस दिया ना। अरे आई उस दिन के टीवी देखण लाग रही सै, और किसने काम कोनी। देवर, इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? ये टीवी देख लेगा बालक। और रही दूसरी बात तेरी बहू की, तो तेरी बहू ना हम बुरी तो बनाए राखी, हाँ, तो बढ़िया तरिया बुरी बन जावां ना। बेबे, इनके कहण का मतलब सिर्फ यो था कि हाथ में तो रिमोट कोन खोसणा था, के कह भी सको थी, अक सारांश देखेगा टीवी, रिमोट दे दे, मैं उहे दे दूँ। तने इज्जत देवां, अक प्रिया जी, म्हारा छोरा टीवी देखेगा, ल्या राख्या टीवी, अपने पैसा तै रहा, आई बात समझ में? और न्यू ही मांगांगे हम तो। और अगर इतनी बेइज्जती महसूस हो देवर, तो ल्याके दे दो ना इसने, एलईडी ल्या दो, बेड ल्या दो, फ्रिज ल्या दो। मेरा तो यो मानना है। भाभी, टाइम आओगा ना, जिब सारी चीज आवेंगी। टाइम कद आओगा? जात तो इसकी सारी उम्र ही पिटेगी। ना, जात तारणी है ना, उनकी जात ना होया करे, ठीक सै? हमने क्या जात तार दी? अरे या 24 घंटा हमारी जात तरवाण लग रही, उसका रे। आज तक हमने छो मना बोली, इसका आदमी के लक्षण है, लक्षण वे करवाया करे। अच्छा, तेरी की तो घणे सुथरे लक्षण है। सै, अच्छे सै। के लक्षण है इसके? लग रही आंदे। ना, के लक्षण है इसके? कदे माँ ने जाके सिखा दे, कदे थमने सिखा दे, या इससे खुद तो पूछ लो ना एक बार। बेबे, कि मैं कोन सिखा? बस रहने दो। हाँ। अपने किस्से के बीच में बंटवारा कोनी हो रहा, तो ये बात क्यों करया करो? बंटवारा कोनी हो रहा। पीछे। कह दी ना, बंटवारा कोनी हो रहा। करवा देगी भाभी सी मेरी। मेरा समझ है। रहन दे, मत ना जुबान लड़ाओ। बंटवारा जिद तेरा धणी कमावै, जिद बंटवारा होया ना तो तेरा धणी कमाता ना, तू कुछ ल्याई। तो थम दोनों तो इस तरियां हो जिस तरियां हमने न्यारे भांडे पटक राखे हों। आई बात समझ में? हम तो न्यारे होवांगे ना तो सारी चीज भी मिलेगी, चाहे मैं कमाऊं चाहे ना कमाऊं। ऐसी चीज मिलेगी, अपना घर तै लेके आ रही, हाँ, आई बात चीज मिलेगी, चीज मिलेगी, पर बाप का हिस्सा में तो मिलेगी। म्हारी ले चीज कोन्या। फिर ये तेरे बाप की लग रही क्या? या मेरे भाई की कमाई है, तेरा बाप भाई की कमाई कोनी, बाप के तै ले रही हूँ। बाप कन वो भेजा तो टीवी। बात बदलनी कोई थारे तै सीखा है, ठीक सै? इस लुगाई का आगे चोड़ में ना दिखाओ, बेरा मन्नै असलियत थारी भी, इसकी भी। चांच मारण में कोई फायदा कोनी, सर में दर्द करवाओगी। बड़े की बेबे, जतरा लोग नै इतनी बेइज्जती महसूस होवै ना, तो म्हारे तै म्हारी चीजां तै दूर रहा कर, ठीक सै? चाहे भरे दोफारे मांगण में बैठ जाया कर, पर म्हारे धोरै ना आया कर, ना म्हारी चीजां का हाथ लगाया कर। इमा अकड़ इतनी है, अकड़ तो इतनी दिखावै जणू तो फौज में लाग रहे हो, दुकान इन पे चाह की भी कोनी होंदी। देख ले टीवी, छोरां नै बिठाऊं बेड पे ना, फेर बैठ जाएं कब्जा करके धणी बीर। यो तो मेरी माँ का बेड सै धणी बीर। माँ का टीवी, माँ का कोनी तो। हाँ तो हटा ले और तो टीवी नै। बताओ, अपने इस घर के अलावा और कित रहने जगह कोनी थी? कोई छांद, कोई झुपड़ी, किम्मे तो होगी। के करे फिर, वे सारी चीज सै, प्लाट में झोपड़ी घल रही सै, अर दाऊ उड़ै चूल्हा चाल्हा सारी चीज घल रही, फिर तन्नै के करना सै? करना कुछ कोन्या, मन्नै उड़ै ही रहना है बस, इस घर में कोनी रहना। पागल हो रही है, उड़ै ढंग तै लाइट आंदी ना, किम्मे चीज की वो कोनी फैसिलिटी। अरे थोड़े घणे तो नू सै ठीक सा, ये बेइज्जती करे हैं इतने, कोई ना, मैं नौकरी ना लागूं इतने, सुन ले इनकी, मैं भी सुनने लाग रहा हूँ। ये फैसिलिटी है, इननै फैसिलिटी कहो थम। और एक बात बताऊं, ना तो मैं किसे के स्यामी बोलती, ना मैं बुरी, ना किसे नै पलट के जवाब देती, फिर भी सबनै बुरी बना राखी हूँ। और इस घर में जितनी भी लड़ाई होण लाग रही है, सारी मेरी वजह तै है। क्यों इसे काम करण लाग रहे हो? चलो नै। ठीक सै, बात तो तेरी भी जायज सै। उड़ै रहवांगे, इनकी चिक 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 तै, भै भै तै तो दूर रहवांगे। बस। सुख के दो टूक तो खा लेंगे। अरे टूक भी मिलै सै धाप के, पर वो पेट में का काढ दे सैं। और कहो ना, कमाऊंगा तो सारी चीजां की पूर्ति भी होगी, तो बस, तो कमाओगे तो घर भी बन जाएंगे ना, टाल सही। आ जा तो फिर चल, इस घर में तो एक मिनट कोनी रहना ही। तेरी बात मन्नै ठीक लागी सै। बेरा ना, ना बैठक में, ना भीतर, कित गए? सुनीता ए, ए अर्जू। अरे। हाँ माँ, क्या हो गया? वो बहू कोन्या दिखती, वा छोटली, ना संदीप दिखता, कित गए? माँ, मन्नै भी कोनी बेरा, मैं भी तेरा आगा आके बैठा हूँ रुआ के ने। बेरा ना भाई, मैं तो सारे तो घर में देख ली, मैं पाछे नै भी देख आई, ना बैठक में, बेरा दिखते कोनी मन्नै तड़के के। के बेरा माँ, कड़ै गई सै, कड़ै ना गई। हमनै बेरा कित गई। ये आ गई। कित गई? न्यारी होगी वा, अर लेगी तेरा बेटा नै भी। भाई बात है, गरीब टोटा में एकली रह रही है, एकली रहण की आदत हो रही है, तो आड़ै परिवार में क्यूकर रहवेगी वा? तो न्यारी क्यां तै होगी, किस तै बूझ के गई है? मेरे तो बेरा भी कोनी मन्नै तो, अर वा न्यू कोनी जावै है बिना बताए। माँ। तो इब तो गई माँ, बिना बताए गई, इब भी भरोसा कोन्या कितने अपनी बहू लाडली पर। हाँ माँ, या के झूठ बोल लगी? हैं? साची बात होगी तो कहंदी बेचारी या। हाँ, तो ये तो बेचारी है बेटा, ये तो सारी साची कहवै है। हाँ। ये तो कदे तै साची कहवै है। हम तो डाकण हाँ, ठीक सै, फिर भी अपने घर में तो था, उसकी ढाल न्यारा टापरा में तो कोना गई। न्यारा टापरा में न्यू कोना जावै, किमे ना किमे जरूर तीन पाँच हुई है। न्यारा टापरा कड़ै गई मतलब है? बेरा कोनी, वो घेर में जाण की कहवै थी, दिखे उसमें झोपड़ी में। अच्छा। झोपड़ी में रहना मंजूर है अगली नै, पर परिवार में नहीं। मतलब काम करके राजी कोनी, बात तो वा सै। हाँ, बात या सीधी है तो। अरे डट जा। बड्डा परिवार। मर्द माणस, मर्द माणस की बरगी बात करया करे। ए माँ, ठीक है, मैं ये रांडिया गेल्या रह कर रांडा बरगी बात ना करे। माँ, देखण लग रहा सै, वा जब तै आई सै ना। के बात कर ले, ठीक सै, हम भी तेरी बहू सां, दुश्मन कोन्या। हाँ, तो और अपने बेटे नै कहण लाग रही है रांड, तेरे बेटे मर जाएंगे, उस दिन हो जावांगे। मैं तन्नै अपनी दुश्मन कोन्या बताती, तू तो बहुत अच्छी बहू है, पर मन्नै बेरा ना जितनी अच्छी है। मेरे तै फालतू कौन जाणे था? जब या तीसरी बहू आई ना, जब बेरा लाग्या था ना, अक हम किसी हाँ। गरीब नै ना जीण द्यो तम। भाभी। दो पीसे आली सो ना, ज्यां तै। माँ कोनी मानै, माँ नै उसे की मेर आवै सै, अब उसे की मेर लेंदी आई जित की, जब तै घर नै बड़ी ना, माँ का व्यवहार सै ना, वो बदल गया अपनी खातर जमा। भाई, कोई बालक अमीर होया करे, कोई गरीब होया करे, इसा ना होया करे, उसी गेला इसा बर्ताव करेंगे। अरे जो जी करे वो पाछे लाग ले, उसका कोई मतलब होया? माँ के पाछे काम करती का जोर ए, टिकड़े तू देती ना, न्यू भी कोना अगले बोहिए में छोड़ दे, चाहे कुत्ते ते घेर दे, पर बोहिए में रोटी कोन छोड़े, बीरबानी। इसी बात कोनी होया करे। क्यों होया करे? घर में आदमी रोटी कोना खावै के, उसकी के न्यारी पवांगे बंदड़ी की, हाथ पैर दे रखे भगवान ने, पो के भी तो खा सके है। खा लेगी फिर। इब भेज दी होगी, हमने क्यों भेज दी? आपे गई है, आप कोना जावा। माँ, भाभी नाटण लाग रही है, तो उस पर उसकी बात मान ले। और तब उसकी बात तन्नै सुणी कोन्या, उनकी तन्नै मेर आण लाग रही है, पर इसकी मेर आण दी कोन्या। मैं बताऊं बेटा, जो शुरू तै देख रखी हो ना, मन्नै ये शुरू तै देख रखी है, इनका बरतेवा भी शुरू तै बरत रख्या है। उन 4 दिन होए हैं आई नै, अरे महीना कह ले, दो कह ले, फेर माँ। बालक है उनका, इसका आगै तो है। बालक सै, पर इसी बात ना होया करेगी, इनकी गलती पाओगी, सारी गलती। कोई बात ना। वो तो गलती का, ना गलती का तो मैं बेरा पाड़ ल्यूंगी बेटा। एक हाथ तै कदे ताली ना बाज्या करे, ठीक है? तो मैं गलती का बेरा पाड़ ल्यूंगी। तो क्यां ना पाड़ दी माता, तो किलकी मार ले, हैं? गैल ए पड़ जा बेचारा के। भाभी, देख लिया माँ का काम। तैं टेंशन ना ले, मैं थारे गैल ए सूं। वा कड़ै जा रही है? अड़ै है भीतर। ठीक सै, समझा दी इसने, कह दिए। देख, या झोपड़ी है, अर ना इसका बारणा, ना किमे और, ना गेट लाग रहा, तो के फायदा अड़ै रहण का? कोई बात ना, छात तो है ना सिर पे, आंधी तूफान बारिश इन तै तो बचे रवांगे ना। किसी आंधी तूफान बारिश, अड़ै तो भयंकर तो गर्मी पड़ेगी। अर वा एक टूटोड़ी खाट सै, दो कुर्सी पड़ी है, हैं? के तन्नै भी न्यू कोनी उड़ै रह ल्यां कोई दिन में, सारी चीज आ जा ना। ठीक सै। सारी चीज उरै भी आ जाएंगी। देख, टूटोड़ी खाट, अर न्यू ए हारा बणा राख्या है, ऊं आग बाळोड़ी सै, दीवार तै ही काली हो रही सै। क्योंकि उरै कोई रह ना करता, जै मारे। अरे मैं रहूंगी ना, तो यो ही घर हो जाएगा, देखियो। या तो सही, घर ईंटां तै कोनी, परिवार तै बण्या करे। बाकी हाँ, एक बात और आई मेरे दिमाग में, मैं न्यू कहूँ थी, जड़ै थमने काम देख्या ना मॉल में, उड़ै मेरा भी काम देख ल्यो, दोनों कर ल्यांगे इकट्ठे। पागल हो रही है। दो माणस आं आपां, घर का के काम है आपां नै? तू उड़ै काम पर जाया करे के लुगाई, मैं रहा जिब कमाण नै। अरे तो नौकरी लागी, टेंशन क्यों ले है तू? ये बात थम भी करो हो, अक लुगाई काम पर जाया करे के? अरे मैं इब कह कोई महीने होए है तन्नै आए, अर तन्नै मैं काम पर ले जाऊं। कुछ ना होता, मैं जाऊंगी काम पे, थम बात कर लियो उड़ै। बात करणी के लागी थी, उड़ै जगह तो घणी सै, फिर उड़ै वो सै, कपड़े पैकिंग आला है। कोई बात ना, किसा भी काम हो चाहे, मैं कर लूंगी। दोनों इकट्ठे चाल्या करांगे, इकट्ठे आ जाया करांगे। ठीक सै, तेरा जी करे ना, उस ढाल कर ले, ठीक सै। अरे इब इसनै थोड़ी साफ सफाई कर ले। हाँ। आए हाँ तो। मैं झाड़ू काढ दूँ एक बार सारे का। हाँ, अर मैं भीतर तै वो खाट खूट देख लूँ, ईंट आट गेर राखी भीतर न्यू ए। ठीक। ओहो। राम राम काका। राम राम, आरजू बेटा। हाँ, ठीक सो के? हाँ, ठीक सूं बेटा, तू बता। बस मैं भी बढ़िया। ले बेटा। प्याज? हाँ, प्याज तो बेटा अपने बो राखी थी खेत में। हाँ। और लिया। फिर कोथली? कोथली तो भाई, प्याजे है ना? हाँ, हाँ। थम भी काका, कती थारी बेटी वर्गे हो ना, टोरा पूरा दिखाणा है, पर गोझ मानना कोनी। जरूरी के प्याज ल्याणी, किमे सेब, संतरे, केले, भरया घर मां ए हो, हरा फल ल्याणा था, ये प्याज ल्याके मार दी माथा में। बेटी, खाली हाथ तो कोनी आया, अर आम केले की बात करे सै, वो तो निरे दवाइयां के आवें सैं। देख, अपणे घर के देसी प्याज सैं, कुछ तो मीठे सैं, खोपरा बरगे। कति गंवारां आले लखण कर राखे हैं, कति बाप बेटी एक माटी के हो। प्याज ल्याए, इस तै अच्छा अपणी बेटी तै ब्याह में किमे दिया क्यों कोनी, जो उरै आके उसने गाल और बेइज्जती सब किमे सुणना पड़ रहा है। हाँ बेटी, ब्याह सगाई करी जिद खोल होई थी चौधरण तै, न्यू बोली हमने तो है ना बालक सुथरा चाहिए, 1 रुपया भी कोनी चाहिए। और एक बाप अपनी बेटी दे दे है तो सब किमे दे दे है। बात बताऊं काका, चौधरण ने तो अपनी टोर बनानी थी कि मन्ने कुछ ना लिया, और ये बात तो सभी कहा करें, लेकिन थारा फर्ज था कि कम तै कम उसने फर्नीचर तो दे दे, और किमे तो थारा देना बस की था ही कोनी। कुछ भी कोन दिया उसने। इब वा कदे दूसरा के बेड्डा पर पड़े, कदे टीवी देखे, कदे किमे, कदे किमे, उसने बेरा रोज गाल मिले उसने। बेटी तने बेरा ए सै, मेरा कमजोर ए बहुत सै, और मैं तो कोशिश भी करूँगा देण की, फिर समधण न्यू बोली ना जी, हमने तो खाली बेटी चाहिए, और वा भी सोहनी और संस्कारी चाहिए। काका, इतना ही ब्योंत था कम थारा, तो एक काम करते ना, पैदा होते उसकी घेटी में गूठा दे दो और आए बेटी। और सुथरी रही, सुथरी ना आदमी के धर के चाटेगा, दाणे गेर के उसकी धोक मारां, न्यू बताओ ना, जब किमे ल्याए कोन तो। और संस्कारी, कौन से संस्कार है उसमें? आई है उस दिन तै इस घर में कास करवा राखी, कदे किसे ने भिड़वा दे, कदे किसे ने भिड़वा दे। वा ना आई थी ना, इतने म्हारी सासू म्हारे तै कदे तेज आवाज में कोन बोली, और उसका पाछे हमने न्यू लागण लगा, ये म्हारी सासू सै ही कोन्या। ए बेटी, कोई बात कोनी, बालक सै, अर वा कड़े सै, बुला ले, मैं समझा दूंगा उसने। मैं न्यू कहूं, बालक बालक करके तो सिर पर धर ली, और धिंगड़ी ब्याह दी, वा बालक के रहोगी के? हाय, उठै तो किम्मे कोनी कहा, सुथरी ढाल काम करया करदी, दाऊं रहा करदी, उरै के हो गया? खुद का बालक में कितनी खोट हो ना, तो भी माँ बाप नै ना उसमें एक भी कमी ना दिखा करे, लेकिन पाछै दूसरे नै बेरा लगा करे वा किसी है। कोई बात ना बेटी, किम्मे मान लिया कमी समी तो तू समझा दे, चौधरण समझा दे, अपने बता घर की बात सै। समझाण आली बेटी दी कोन्या, न्यारी होगी आंदे के 7 महीने भीतर। घर के गेल्यां छान सै, छान में पड़ी थारी बेटी, ठीक सै? छान में? म्हारा गेल्यां तो उसनै इज्जत रास आई ए कोनी, जै इज्जत तै रहण आली होती ना तो घर में रहंदी मिलके नै एक परिवार में, पर उसनै तो न्यारा घर बसाणा था, पड़ी है उठै। हाँ, ले जाओ ये प्याज, मार दियो उसका माथा में, उसका भी प्याज लेण का ब्योंत कोन्या रह थारी ढाल। या के बात करी भाई? अर कम तै कम अगर खाली बेटी देणी थी ना तो पढ़्या लिख्या नौकरी आला आदमी कै देणी थी, बेरोजगार आदमी कै दे दी। नू तो देख ल्यो अर जाए पाछै खुआवैगा के। चलो, के कह है? कोन्या उड़ै, पी ल्यो चा पाणी। ठीक सै भाई, उड़ै गेल ना सके, उड़ै जाके मिलूं फिर मैं। यो के बात हुई? सुणो के? के आ गया ही बड़ा? देखियो, उरै तो ये तीन गिलास भी धरे थे और ये ओकटी भी थारै सही काम आ जाएगी। आड़ै तो ये चीज तो राखी थी, क्योंकि मेरे यार बासां जी बड़ा नै ओकटी पी के जाया करां। ये चीजां का जुगाड़ होगा। एक नू नै देखियो, छोटी सी अलमारी, इस में धरूंगी अपने रुपये। यार, अलमारी भी, रुपये न्यारे, बता कितने के रुपये होंगे इसमें धरेगी तू? क्यों, कमाऊंगी तो रुपये नहीं आऊंगे? वो पाछै की बात सै। आड़ै इसमें तो वो छोटा मोटा और सामान धर लिए, जो मुस्टे मास्टे लत्ता कपड़ा नहीं काटे, इसमें धर लिए। इसमें किसे लत्ते आवें थे? एक काम करो, वा खाट भीतर घाल दो ना, गाम में। टूट रही सै, उसका पाया घालना पड़ा, पहले तो उसका पाया सुधार ल्यूं मैं। ठीक सै, इतनै तू आड़ै देख। ठीक सै। आग तो आवैगी इनकै, पैसा का घमंड घणे दिन ना चाल्या करता। ऊपर का थूक्या ओड़ मुंह पै पड़्या करै। ये कड़ै पैसा आली बण रही है, दो पैसा की औकात के है, अपनी औकात नै भूलगी हरामजादी। न्यू नहीं देखै, कोई बात ना रै, बालक सै, बालक सै, हैं? अरे। माँ, तू आड़ै के करण आई है? तू भीतर चल पहले। ले, बहू कित सै? यार री। चल। माँ। भीतर बात करूंगी। के कहती माँ कि नू छो में आ रही है तो एकदम। अर तू बिना बताए भाज आई? एक बार भी जरूरी ना समझा अक माँ तै कोई बात कर ल्यूं कि ना कर ल्यूं। माँ, मैं बतांदी आप तै, पर मन्नै बेरा के होता, कलेश हो अर घर में। कोई कलेश ना होवै। थारै तै किसनै कही आड़ै आण की? माँ, किसे नै कोनी कही, पर जो उनकी आज मन्नै बात सुणी है ना, जो उननै कही है इसी इसी, इसतै बढ़िया उस घर तै लिकड़ जाणा बढ़िया था। बेटा किसका है तू? बेटा, बेटा का होण में क्या है माँ, जीभ जाते तारण लाग रही है, कोई इसकी, कोई मेरी, और कोई दिन में तेरी और इस घर में बड्डी कुण सै? इब मैं सूं। माँ, और मेरी चाल है, ठीक सै? फिर माँ, वे तो ना मानती ना आपनै बड्डी। तू मानै है ना? तू मानै है कि ना मानती? माँ, मैं तो मानूं, जब बे चुपचाप आ गई। हाँ, तब मानै है ना? ये बात सुन लो, कती जरूरत नहीं है झोपड़ी में रहने की। मैं घर बनवाऊंगी, मैं तेरा बेड ल्याऊंगी, सारा सामान ल्या के दूंगी तन्नै, पर है ना, आड़ै एकला नहीं रहने दूंगी। माँ, मन्नै कोनी चाहिए 10 का भी, ठीक? हम जो भी कुछ ल्यावांगे, चाहे सुई तै लेके अर साधन तई, म्हारे रुपया का ल्यावांगे, म्हारी कमाई का ल्यावांगे। तड़कै नै तन्नै ताने देंगे, तन्नै दुखी करेंगे, अर म्हारे तै भी न्यू कहेंगे कि माँ नै करवा दिया ना, थारा के बस की था। माँ, बस तै आ जा अर संभाल ले, उसे में बतेरा, तेरा आशीर्वाद है बहुत सै। माँ बेटा में तेरा मेरा हो गया के? ना माँ। हैं? बस उननै कर दिया तेरा मेरा, मैं कोनी करना चाहता। कौन है वह? वे। तेरे मेरे बीच में वो कौन है? मन्नै उनकी आदत का बेरा कोन्या के? कोई नया काम करया के उननै? माँ, क्यों उस घर में कलह करी बार बार में? क्या तेरा पहले तबीयत डाउन रहा, अर तू उनकै गेली फेर छो में आवैगी। माँ, तन्नै छो में आण की कोई जरूरत कोनी। ठीक सै, मेरी नौकरी लाग गई, अर या भी नू कह सै, मैं नौकरी करूंगा। खूब राजी हाँ उरै, अर आप तो दूर थोड़ी हाँ, आपका जी करे जब बे आ जियो। चाहे कोई आ, कोई आ जा माँ, पर ये मैं अर या उस घर में जावां कोनी। बार बार में जात पिट्टी सै ना, तो मेरा बर्दाश्त कोनी है। अर गरीब घर के सै तो के बात हो गया, मैं तो गरीब घर का कोनी था, जब अपणावै तो सही थे, पर वो उननै मैं भी गरीब बना दिया, हम घणा बना दिया, तो मैं अपनी मेहनत तै करके मेरी गलती है बेटा, किसे का कसूर कोन्या, मैं ना दे पाई इसनै सुख। ना माँ। तो माँ, किसी बात करो। ना तो। मेरी वजह तै तो थाम और उनकी नजरां में बुरे बन गए। जो इंसान शुरू तै ही बुरा हो ना, उसतै बुरा कहण में कोई टोटा कोनी होता। वो शुरू तै ही इसी हैं। इब ती तो तमनै ना देखी थी, मन्नै तो देख रखी हैं। अर भूंडे तै भूंडा कहण में कोई शर्म ना आंती। ठीक है, वो जिसी है ना, अपना स्वभाव बदलै कोन्या। अच्छा आदमी अच्छा ए कुहाया करै, बुरा बुरा ए कुहाया करै, अर बुरे के थोड़े दिन होया करै, अच्छा ए जीत्या करै आखिर में। कोई बात ना माँ, टाइम के साथ सब ठीक हो जाएगा। एक बात बताओ, उड़े रहे जाते हम, उड़े बंटवारे और घर के बीचों बीच दीवार खींचे। बंटवारे तो भी होंगे, तमने जात मैं थोड़ी ना काट के गेरूंगी। जितना हिस्सा थारा है, इतना ए उनका है, और जितना उनका है, उतना थारा है। उस दिन हिस्सा करिए, जिस दिन हम उनका बराबर हो जावां। हाँ। इतने कोई हिस्सा करने की जरूरत कोनी, और मन्ने हिस्सा की जरूरत भी कोनी माँ, मैं बस तू चाहिए है। तै म्हारे गेली रह, म्हारा साथ दी जा, अर तेरा आशीर्वाद बण्या रहेगा ना, तो मैं इस तरह घर घणे बणा दूंगा। इब टेंशन ना ले, ठीक? अरे इतनी माड़ा मन ना करे। और घणे तू हमने और दुखी करण लाग रही है। न्यू और कहे, सही है बेटा, उनके मुंह पर थप्पड़ मार के दिखाओ। हिम्मत तो ना देंदी माँ, तू बैठ कुर्सी पे। हाँ। ले, मैं सामान सुमून ले आऊँ। बेरा ना कितने एक बार में आवैंगे, भूंडी और लागूं उरे बैठी। और उन पर रपिये भी थे अक ना, मन्ने तो न्यू भी ना बेरा, किस पे ठाए पटकी करेंगे। किसे दिन आगे। आज के टेम पे भाई भाई ने देख के राजी कोन्या, बेरा ना के हो रहा है। अच्छा, मैं के किमे कहूँ थी उनते, अक किमे घसा था उनका सामान यूज होता तो, पर ना, माँ भी आई न्यूए चली गई, किमे छान, किमे पाणी, किमे नी। किस तरह बताऊं थी। बाबू, बाबू। हाय बेटी। थाम उरे किस तरह अचानचक? और तू उरे किस तरह बैठी? मैं तो मिलण आया था तेरे ते। बाबू, मेरा तो घर ही यो है, तो उरे पाऊंगी, कित जाऊं न्यू बताओ। हाँ ये, चल बेटा, भीतर बैठ के बतलावांगे। बाबू, भीतर भी नीचे धरती में बैठना पड़ेगा, इससे बढ़िया उरे बैठ जा, कम से कम बाल तो लागे है। खाट होगी। बाबू, वा टूट रही थी, जहाँ तक थारा जवाई जा रहा है लेके खाती के, ठीक हो जाएगी, या ले आवेंगे। हाय, तो तने या की सोची? उरे न्यारी क्यां तै रही, घर था ना? बाबू, इब के बताऊं, घणी बड्डी कहानी है। बस न्यू मान ले, मैं उरा ही राजी हूँ और उस घर की सुख शांति खातर उस घर तै लिकड़े हाँ। वो तो बेटा मन्ने उड़े बेरा पाट गया था, पहली तो उठे गया था मैं। ना बाबू, ठीक करया, उड़े ही जाना चाहिए पहला तो थमने। और घर ने सब ठीक सै? अरे घर ने तो सब ठीक सै बेटी, कम तै कम बताओ तो मन्ने यार, आ कितनी बड़ी बात हो रही सै। बाबू, थम के करो और ये मेरे सासरे की बात है, ये आप संभालेंगे। अरे बात तो सै, बटेऊ तै बतलाऊं यार, चौधरी तै बतलाऊं यार, किमे समाधान तो लिकड़ा यार। इब देखिए, उरे किस तरह रहेगी बेटी? मैं उरे बैठी हूँ ना, यो ही समाधान है, इसके अलावा कोई समाधान ना था इस बात का। बिना मतलब की बात हो है, गाम के तमाशे देखें, इसे काम ना करे कदे तेरी बेटी ने बाबू। बात तो बेटी तेरी ठीक सै अर समझदार भी सै तू। फिर एक बात बताऊं, कसूर तो सारा मेरा ही लाग्गे मन्ने। तेरे ब्याह में मन्ने किम्मी कोन दिया अर मन्ने सारी बातां बेरा पाट गया। उड़े जो उलाहने मिले ना मन्ने, अक किम्मी कोन दिया, एकली छोरी के धक्के मार दिए। ना बाबू, किसी बात करो हो, इतनी पढ़ा दी लिखा दी, इतने अच्छे संस्कार दे दिए, यो धन तो कम है, धन का के करती मैं? और फिर बाबू, थमने ना बेरा, बरोबर नी तो देखो किसे के ना होया करें। वे बाबू जम्मा देवता इंसान है। अरे मेरी सासू कदे मन्ने माँ की कमी भी महसूस कोनी होण देती। ये भी बेरा है, आई थी थोड़ी बार पहला, टप टप आंसू गेरे थी आंख्यां में तै, और उन तै लड़े जा हमारी खातर। बस उस्से कलेश तै बचते लिकड़े हैं बाबू उड़े तै हम। चल बेटी, इन बातां तो छोड़, तेरे तो बढ़िया संस्कार सै। चलो आगी, फिर मैं तो तेरे खातर एक खुशखबरी ल्याया सूं। और एक काम कर, बटेऊ ने फोन कर दे, मिठाई का डब्बा लिया होगा। के बात है इसी बाबू, बताओ। अरे बताऊंगा, चल भीतर। इब्बे बता दो ना बाबू। इसी खुशखबरी सै बेटी, बटेऊ ने है ना मिठाई का डब्बा ले आण दे, फिर उड़े चाल के ना और बताऊंगा। और वो जो तन्ने ताड़े थे ना, वो तेरे पाँव पकड़ेंगे। बाबू, के सोच के आए हो थाम दिमाग में? थाम इसे उसे किमे ना कह दियो, मेरी सासू ने पहला बतेरा कलेश कर राख्या है। ए बेटी, मैं किम्मे कोनी कहूँ, तू डरे ना, मैं तो खुशखबरी की बात करण लाग रहा सूं। एक खुशखबरी सै, राजी होण की बात सै। फिर बतांदा भी कोनी बाबू, किसी राजी होण की बात। आ जा भीतर। उठे बतावांगे, चल। हाँ, उठे के। उतर गई ना सारी। सारा काम हो गया, एक काम और कर ले, लड़की का हलवा बना लियो। हाँ, हलवा भी बनावांगे। हाँ। इब सुख शांति तै खावांगे बना के। ये तो सूजी ले आई अर घी का डब्बा ठा ले, ठीक सै? हाँ। पूरी तो तार ले। कई दिन में इस घर में सुख के टूक पाओगे मन्ने तो। ब्रेड का हलवा बना ले, सूजी का रहने दे आज तो। ब्रेड का बना ले। और के, ब्रेड धरी सै अपने। कोई बात ना, फिर ब्रेड का बना लिए। और के? अरे मैं तो कहूँ थी सुनीता, दो चार छोरी पा जा तो ले बुला ले, न्यू करने आला सोण भी हो जाएगा। नू ना। कह आई मैं, तेरे कहण तै पहली कह आई, बांट दी होगी। और नू ना धणी बीर गए हैं तो भी सा लाग गया घर तै पुण्य ही टपी। और जो सपना आ जाएगी ना, वो सारे काम हो जाए सही। तार दे, इन्ना धर आऊं मैं, और फिर हलवा बना हाँ, बस ये दो। इन्ना अखबार तै ढक दो, ठीक हो जाएंगी ये तो, बढ़िया काम हो जाएगा। ढक्या गरम गरम सी रहेंगी। माँ, आज खा ले। माँ भी खा लेगी गरम गरम। और के? कन्या के बिठाओ हो, पूरा गाम का जीमणा कर ल्यो। ले माँ, गाम और के? पूरा गाम की लिकड़ी है घर तै। बला नै काढ के इब सुख तै रोटी खाओगे अक नहीं? तो इब वा लिकड़गी तो हम खाणा पीणा छोड़ द्यां के माँ? तू तो उड़ै बाहर थी जब भी गचड़ गचड़ खाया करती, वा लिकड़गी जब भी तेरा किमे फर्क ना पड़ रहा। अरे भाई। हाँ माँ। वो जमीन की कहूँ थी ना मैं। हाँ, कह दी जमीन की। अगर जमीन ना चढ़वा ले, चढ़वा ले। तो चढ़वाणा के रह, इंतकाल है, इंतकाल चढ़वा ले, के दिक्कत आवै है? हाँ, वो इंतकाल कोन्या बण्या। वो नहीं बण्या मतलब के वो, के बात? जमीन उल्टी जा ली उसकै, जित तै ली थी तेरे बाप नै। न्यू थोड़ी है माँ। हाँ, तो फिर टाइम पे काम ना होगा तो नहीं हो जाएगी। मतलब जागी, बाबू का कुछ खुद का कोनी के? बाबू का के खुद का हो था, सारी जमीन मोल ले रखी थी बाबू नै। अरे यो घर? घर के? घर भी न्यू ए है। ये सारा सौदा मोल का, बेरा हमने, और इंतकाल भी, इंतकाल में न्यू सोचूं था, पाछै करवा लेंगे आराम तै। करवा लिए, इब करवा लिए जे। और सारी जमीन उसकै गई क्यों उल्टी? हाँ, न्यू चली जाए। न्यू कहा करें, इंतकाल नहीं होना है, इतने अगले की जमीन रहे है, और इंतकाल अगले का नाम सै, तो अगला जमीन कदे उल्टी ले सकै है। इसका मतलब आपां तो रोड पर आगे, अपणा तो घर का घर भी कोना। तू तो चौराहे पै आगी। माँ, न्यू के बोल रही है? बोल ले ना माँ, तू भी क्यों बोलण लाग रही है? फालतू सुब के बोलूं? ए माँ, कोई समाधान कोनी इसका? समाधान है ना। के? जमीन ले ल्यो और इंतकाल साइड देन करवा लियो, और थारा नाम हो जाएगी। एकदम। जमीन माँ बातां तै ली जा के। एकदम तो इतना रुपया कड़ै तै होगा? हाँ तो मन्नै तो बणाया था ना रुपया, तेरे बाबू नै बणाया था ना जमीन जायदाद, उसमें रहणी आदमी कोन्या रहे, फिर के फायदा है म्हारे? मेरे हिसाब तै तो रहो और चाहे ना रहो, उसका मेरे तै कोई फर्क पड़ता नहीं। रहणा तो हम थे माँ। आपां ना तो अनाथालय में भी चले जावांगे, अपणा तो भाई कोई दिक्कत आली बात नहीं सै। तम देख लियो, तम अपणा के करोगे। माँ, अपणी जमीन गई, घर गया, तेरा कोई दुख कोना के? तू राजी हो रही है? कोनी मेरा दुख। दुख क्यों कोनी माँ? मेरा जाम्या होड़ तो बेटा भी था, वो भी जा लिया। अरे तम न्यू करो, वो थारे घर तो कीमती कीमती सामान नहीं है, जो तेरे बाबू होर नै दिया था, उसनै पैक करो, एलईडी पे एलईडी नै सर पै धरो और आड़े तै चालती बणो। न्यू नहीं बेरा ताला लाण कोड़ बर आ जाएंगे। आ जाओ सड़ सड़, ठा ले, फिर कदे कोई सामान थारा कीमती रह ना जा बेटी। माँ, इस सामान नै सिर पर धर के थोड़ी ले जावांगे, किसी बावली बात कर रही है, गाड़ी मंगवाणी पड़ेगी, जिब जागा सामान तो। हाँ तो लिया ना गाड़ी बेटा, एक बार देखा। तो सामान इतने रुपये तो पावेंगे के गाड़ी आ जा, कि इतने भी कोनी। गाड़ी तो आ जाएगी, पर न्यू थोड़ी लेके जावांगे। मेरी बात सुनो, मेरी बात सुनो, गाड़ी में गाड़ी का धर लियो, और जो फूटण टूटण का सामान है थारा कीमती, जिस तरह भाई थारी एलईडी होगी, ड्रेसिंग टेबल हो गया। गाड़ी में, खुद की गाड़ी में बैठ के घर छोड़ के जांदे, रोड पर बैठां, किसे लागेंगे? किसे लागो बेटी, यो घर तो छोड़ना पड़ेगा। और तकाजा कर लियो, कदे आड़ै सामान रह जा, वही ताला जुड़न आ जा। ये चीज तू पहले बता दे ना, या कितै कोन जावै जमीन। माँ, तू इतनी राजी क्यों खराब माटी कर दी तन्नै तो। मन्नै तो बहुत दुख सै। हाँ, दुख सै तन्नै, किमे दुख कोन तन्नै, तू म्हारे स्वाद लेवा रही है। संदीप? राम राम। थम? यो गरीबदास फेर आ गया के? बेटी, नंगड़ कोनी, मैं तो यो कीर्तन सै, इसका कार्ड देण आया था। अर प्रिया बेटी है ना, तन्नै पेपर दिया था ना, तू नौकरी लाग गई, यो ज्वाइनिंग लेटर देण आया सूं। नौकरी लाग गई? नौकरी? हाँ, नौकरी लाग गई। अर मैं तो मिठाई खुआण आया था तमनै, अर यो कीर्तन का न्यूंदा देण आया था। अर चौधरण, इन दोनों की धोती भी ल्याया था मैं तो, फिर ना, इसने तो मेरी एक भी कोन सुणी। अरे बेटी, एक बात बता, गरीब के आदमी कोनी होंदे? वो भी तो दुनिया में जीवैं सैं। मैं भी तेरा बाप बरगा था, फिर ना, तन्नै मेरी इतनी बेइज्जती करी जिसकी कोई हद नहीं। अरे बेटी, मैं भी तेरा बाप बरगा था, अर आदमी नै घणे बड़े बोल नहीं बोलने चाहिए। मेरी बेइज्जती करके काढ दिया तन्नै। चौधरी साहब, हाँ। वो न्यू कह्या करें, इंसान में जिसे संस्कार हो ना, उसे ए करेगा। इब देख, न्यू देख, तेरे समधी के 8-10 किल्ले थे। हाँ। कूद रहे थे उन पै, इब वो उल्टे चले गए। उल्टे चले गए? हाँ। किस तरह? वा फरीद ना बणी भाई, वा के बोल्या करो तम उसनै। इंतकाल कोना तरवाया। अच्छा, ठीक। बाबू नै तो सारी मोल ले उड़ी थी। हाँ, रजिस्ट्री ना होई। साहब तै कई बै कही, साहब नै टेम कोन लाग्या। इब वा जमीन गई अगले कै उल्टी, यो घर गया। ठीक है, न्यू कह्या करें चौधरी साहब, बड्डा टूक खा ले, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए। ठीक बात। इनका बेचारियां का घणा घमंड था ना, म्हारा पीहर ठाडा है, म्हारा पीहर ठाडा है। गरीब के आदमी ना होंदे। आज बेरा पट जागा ना, जब रोड पे बैठ के रोटी खाएंगी, जब न्यू बेरा पटेगा अक हाँ। किसी बात का घमंड तो रावण का भी ना रहा। क्यों रोड पे बैठ के खाएंगे? और जो होना था वो हो लिया, ठीक सै। इब हम कमाण लाग रहे, भाई भी नौकरी लाग रहा है और मैं भी नौकरी लाग गया। और तो उस नौकरी तै घर थोड़ी आ जाए एकदम। भाई, किराया नै ले लेंगे, पर न्यू थोड़ी रोड पर थोड़ी नहीं। क्यों, क्यां तै ले लेगा किराए में, हैं? तेरे के कुणबा कोन्या? अपणे कुणबे नै राख अपणे किराए के घर में। इन्नै इस हाँ बेटी। ये म्हारे कुणबे ही होंगे। ये तेरे कुणबे हैं? तेरे ती 10 दिन आई ना होई कोन्या, अर तेरे ती रोटी भी ना दी इनने, तू कुणबे की बात करे है के? माँ, कोई बात ना, इनने जो करया ना, उसकी सजा इनने मिल गई। और हम सारी बात भूल गए पीछे की, तो थम भी भूल जाओ। और माँ, एक बात बता, जे इनके जिसे हम हो गए, फिर इनमें और म्हारे में फर्क के रह गया? और भाभी, खान भाई साहब धोरे फोन कर दो, ओड बड़ी बात हो रही है, और उन्हें बेरा कोनी, पाछे छो में भी आवैंगे। इनने इस गलती का एहसास कोन्या है, जितना तू सफाई देण लाग रहा है ना, ये आज भी कोन्या मानना इस बात ने। हाँ, एहसास तो सब ने, फिर करां के, म्हारा एहसास करण तै ना तो घर आवे, ना जमीन आवे, फिर के करां? घर तो ढूंढना पड़ेगा। बेशरम मुंह लेके इनके घरां तो चले जाओगे। चलो, उड़े रह लियो। भाई, ठा ल्याओ अपने लत्तड़ियां ने। सारे बूढ़े बड़े कहंदे आए, घर में कलह घर ना खा जाया करे। अर वा साची बात होगी, कलह नहीं करनी चाहिए कदे भी, प्यार प्रेम तो रहना चाहिए। आपां के कोई दूसरे थे के माँ जाए, एक माँ, एक कोख तै जन्म ले रखे हैं, नू कोनी कोई सौतेले हाँ। चौधरी साहब, या समझनी चाहिए थी बात। इस घर में म्हारा आखिरी दिन है, आप बैठो, मैं चा बनवा दी हूँ और फिर ठा लो अपना सामान, आ जाओ। घर में नहीं, उसे घर में चलांगे और उसे घर में राजी रह के और सारे काम उड़े ते शुरुआत करांगे फिर। आ जाओ, ठा लो सामान। चलो बेटा।